कोरबा के कांग्रेस सांसद ज्योत्सना महंत ह ग्रामीण क्षेत्र के करिन हवे दौरा अउ किहिन हवे कि कांग्रेस के सरकार बने के बाद अग्निवीर सैनिक मन ला नियमित नौकरी दे जाही। कोरबा के लोकसभा सांसद ज्योत्सना महंत ह आज अपन लोकसभा चुनाव प्रचार के दौरान विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाला ग्रामीण क्षेत्र के दौरा करिन। उहां जनसंपर्क करत ज्योत्सना महंत ह स्थानीय मतदाता मन से किहिन कि यदि वह चुनाव जीत के दोबारा आही, तो अग्निवीर सैनिक मन ला स्थायी नौकरी दिलाए बर प्रयास करही। उनकर कहना रहिस हे कि आज तक के कोढ़ा, कोरबी जैसे अलग-अलग ग्रामीण क्षेत्र के मतदाता मन के विकास बर भारतीय जनता पार्टी डहार ले कोई बड़े प्रयास नहीं करे गे हे, लेकिन वो जब कोरोना काल में भी यहाँ लगातार दौरा करत रहिन, अपन वेतन के तनख्वाह दे करके भी लोगन ला कोरोना के इलाज में मदद करिन और अस्पताल में भी तकनीकी उपकरण उपलब्ध कराए में सहयोग करिन। उनकर कहना रहिस हे कि कोरबा क्षेत्र के जनता कांग्रेस ला जिताए के मन बना चुके हे और एखर परिणाम आने वाला मतदान के दिन में निश्चित रूप से देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।